अच्छा जीजा जी, ये बताई मेहरारू में और साली में का अंतर होखेला? देखी ज्यादा अंतर नहीं खे। साली जूता चोरावेली, मेहरारू मेहरारू जूता से मारेली। मम्मी जी हमरा के 5,000 रुपया दी ना, छठ में साड़ी खरीदे के बा। का कहलू हो? नहीं के सुनात, लगत कान में खोट हो गइल बा। हाँ बुढ़ियो तारा जिंदगी भर ना सुनाई। हैं? खबरदार हमरा के बुढ़ियो बोललू तो। अब कैसे सुनागा? चुपचाप पैसा दी, कोनो बहाना ना चली। सुबह से बात करे के कोशिश करता नहीं, इनका मुंह में दही जमल बा, बोलही के नहीं के कुछ। है चुप रही, हमरा से बात मत करी। सुना ना, कहता नहीं नु हमरा से बात मत करी। ठीक है। देख फिर मुंह में दही जमा लेलन, बोलही के नहीं के कुछ। तुम का करी? बोली कि ना बोली? बोला तई तब खाता रू, मना कर देता रू, नहीं कि बोला तब बोला रू। आज का जमाना माँ ये हमार फ्रेंड है, ये हमरा घरे होमवर्क बनावे ला आइल बड़ी हमरा साथे। बना ली सन? ठीक बा, जा बना लो। ठीक बा, चल। वाह, देखो तो हमर बेटा कितना पढ़ाई पर ध्यान देता। और हमारा जमाना रे ई का छुपा के जता रे? कुछ ना माँ, दिखाओ तारे कि ना? देखी तो का हो, देख तो। वो हमरे दोस्त के कॉपी हो। जता निधि ई लड़की के कॉपी काहे ले ले बारे रे? दम दी गोल गइल बारो, लड़की से कॉपी लेता रहो। ए जी, पेपर में लिखल बा नु कि औरतों का हमेशा तारीफ करते रहना चाहिए, इससे औरतें खुश रहती हैं हमेशा। ये सब सीखी रहो। हमरा नहीं के सीखे के, हम एक बार भुगत ले बनी। कहे भुला गेलू? एक बार तार 5 गो औरत दोस्त आई रही सन, तो 5 गोरी के तारीफ कइनी तो तू मुंह फुला ले रहू, अब बेलना लेके दूर ले रहू हमरा के मारेला। बात करत तारी। काहे रोत तनी जी? हमर साली चल गइली हमरा के छोड़ के। मतलब बहिन हमार गइल बिया तो हम रोते नहीं खी, रउआ काहे रोत तनी? ऐसे रोता नहीं नू, क्यों रही है तो बेचारी हमार हाथ बटा देता लिया घर के काम में। अब चल गई तो हमरा सब काम अकेला ही करे के पड़ी। अरे साली जी, होली में तो पक्का ससुरारी आए हम। हमार शादी के बाद पहिलका होली बा, अपना शादी लोग जरे होली ना खेलें तो केकरा जोरे खेलें? हाँ हाँ चिंता मत करी, पक्का है। ठीक बा, ठीक। जनदनी हमरा यहाँ नु होली में 4 महीना पहले ही से नाला ना साफ होला। वो कहे? कहे से कि जे दामाद होली में आवेला उहे नाला में 4 बेर डुबावल जाला आ तब जाके ओकर स्वागत होला। तोहरे चलते हमार बीपी हाई हो गई। इनकम तराउ लो बा, प्रॉपर्टियो लो बा, आ दिमाग ताउरो लो बा। तो रउआ तो हमरा के थैंक यू बोले के चाहिए कि हमरा चलते कुछ हो तो हाई भइल। ए जी, दिवाली की सफाई ना हुई? के करी सफाई? सब दिवाली नजदीक आ गइल, अभी ले सफाई ना भइल। देखो झगड़ा के लिए कोनो जरूरत नहीं है। ई मर्द मेहरारू के झगड़े के चलते सरकार एगो नियम निकल ले बा। कौन नियम? कि जेकरा नामे घर बा उहे घर के सफाई करी। बड़ा कहत रहलू कि माई के नामे घर मत लिखवाई, हमरा नामे घर लिखवाई। तो है लो झाड़ू, अब सफाई कर पूरा घर के, तू ही, कोई साफ ना करी। अब ए जी, जा तनी पालक बनावे, चुपचाप खा लेम, ज्यादा नौटंकी मत करेम। खबरदार अगर पालक के सब्जी बनैलू तो खाए के पड़ी पालक रउआ, देखो तनी के कैसे ना खाएम। भले हमार जान चल जाए लेकिन हम पालक के सब्जी ना खाएम। का भेल दीदी? हमार साली आ गई, अब जौन ही कहियन तौने बनी। रउआ खाना में का पसंद बा? जीजा जी, हमरा पालक बहुत ज्यादा पसंद बा। जौन ही कह तारी। ठीक बा, पालके बना दो। काहे अब जान ना देम?